गुरु हो बीच भंवर में नैया मोरे बुझाइल बा। जियरा मोर डेराइल बा ना। गुरु हो बीच भंवर में नैया मोरे बुझाइल बा। जियरा मोर डेराइल बा ना। एक तो में 8 काठ के नैया, एक तो में 8 काठ के नैया, दूसरे में कोई नाही खेवैया। एक तो में 8 काठ के नैया, दूसरे कोई नाही खेवैया। गुरु हो चारों ना पकड़ ले बानी कस के, पार लगई हंस के ना। गुरु हो चारों ना पकड़ ले बानी कस के, पार लगई हंस के ना। गुरु हो बीच भंवर में नैया मोरे बुझाइल बा। जियरा मोर डेराइल बा ना। गुरु हो बीच भंवर में नैया मोरे बुझाइल बा। जियरा मोर